भाई। हे हे गोय। हाँ। छत्तीसगढ़ी में ना। हाँ। छत्तीसगढ़ी में हमर कोन जानथस? हाँ। सेत गंगा पसवारा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ अंग्रेजी में रे? अंग्रेजी में ना? हाँ। अंग्रेजी में कहि देबे त काय जानथस? काय? ऊ टुप ओ। हमर ना, हाँ। ऊ टुप नहीं समझत को? हाँ, हाँ। ऊ टुप ले नहीं जाना? नहीं जाना भाई। हमर काका के ससुराल। अच्छा। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वो सरपंच हे भैया डुंगरिया पंचायत के गा। हाँ भाई। हाँ, वो जनत राम। वही। धन हे हमार मन के भाग। हैं? हाँ, हाँ। धन हे हमार मन के भाग रे। हाँ, हाँ। अउ धन हे हमार किस्मत सनत राम। भैया, ओए। मैं एक ठी भाग ला जानथंव गा। का भाग रे? मान, हमन अब छत्तीसगढ़ी में ना। सेत गंगा के बाजार रही आज रहिस इतवार के। हाँ। अब एक ठी भाग ला मैं जानथंव भाई। का का भाग हे? एक ठी भाग तो काय जानथस? हाँ। 50 रुपया भाग रहिथे भूंजी के। हाँ, एक हो गे। एक ठी हो गे। हाँ। अब कभी कभी हमर घर कहूँ समधी आ गे। हाँ। परसोत्तम के ससुर हे। हाँ, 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 हाँ। हाँ भाई। ओखर बाद ना, हाँ। 700 रुपया भाग रहिथे भैया। हाँ। बोकरा के। सनत राम। ओए। मैं हे ना, हाँ। मछरी बोकरा भाग ला नहीं कहा सनत राम। तो? मैं कोन भाग ला कहिथंव जाने? कोन भाग ला कहिथस? बड़ा भाग्य मानुष तन पावा। सनत राम। ओए। बड़ा भाग मानुष तन पावा। भैया। अउ सुर दुर नर ग्रंथन गावा कहत हे। हाँ, हाँ, हाँ। तेन भाग ला कहिथंव सनत राम। भैया गे। ओए। बड़े भाग्य। हाँ, हाँ। अउ मानुष तन पावा। अच्छा। भगवान कसम, एक छत्तीसगढ़ में हमर नाव सेत गंगा लेके, पसवारा लेके। हाँ, हाँ। अउ पी पी के, पौआ ला पी पी के मुंह खावा। सनत राम। ओए। लगथे तैं यादव भैया घर नहीं पायच का रे। का जा? दारू मुर्गा। अरे काला बताबे, अब मोर ममा घर ए गा। हाँ। ओखर सेती मैं कुछु नहीं बोले हंव। हाँ, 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 हाँ। जइसने में देइस तेने में खा लेंव। नहीं तो ना, हाँ। मोर ले बड़ा हरामी हंव गा। खाए बर। खाए बर? हाँ, हाँ, हाँ। जेने में देथे तेने में खाथंव भैया। हाँ भाई। हाँ। सनत राम। ओए। धन हे हमर भाग। हाँ, हाँ। अउ धन हे हमर किस्मत। अरे दादा रे। ए दाई दीदी अउ ए भैया मन के दर्शन ला पाए हन। हाँ, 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 हाँ। दोनों भाई आए हन सनत राम। ए भैया। ओए। दोनों भाई आए हन। चुप रह। दोनों भाई आए हन। आए? कहाँ हे तोर भाई हरे? तही दोनों भाई आए हन कि अरे पागल। ओए। दोनों भाई कहे हंव सनत राम। अच्छा, दोनों बाई। फिर वही दोनों भाई। आहा, हाँ, हाँ, दोनों भाई आए हन गा। दोनों भाई आए हन सनत राम। हाँ, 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 हाँ। भगवान कृष्ण के। हाँ। अउ भगवान शंकर के। हाँ। अइसे जयकारा लगा ताली के साथ। कोन में हे? चल मना, मजा आ जाए। ईमान। ईमान। सही गा। सगा। जयकारा लगाए चले लगी। हाँ भाई। अउ नहीं लगाबो तो? ठंडा भागबे नहीं करे। ए, यही सेती फागुन के महीना ना, हाँ। देख तू इखा साल अउ चद्दर ओढ़ाइल देखथा ना। भगवान कसम। आय? ठंडा हे, अउ बाढ़ गे हे। अउ बाढ़ गे हे? हाँ, फागुन के लगे ले। अरे, एखर सेती कोदो परल बारा कहिथों मैं, उही सेती। ओदे बाढ़ते हे रे। हे, देख के बाढ़ भैया हो। अब कही दे सही बात दिन का। का भाई? भैया। ओए। पारे तन लगही गा। हाँ भाई। कैसे पारी हो? अरे काय पारबे रे? जयकारा लगाना हे ताली बजाए के साथे साथ। अच्छा, जयकारा लगाए के हे गा। हाँ। लेवा तो। लेवा, लेवा, जल्दी। हेलो, हेलो। लेवा ना। ऐसे जयकारा लगाओ दाई दीदी मन। अउ जतका बैठे मोर भाई मन तक भाई। हाँ। हाँ। मोर काका काकी होहू तेनो मन, ए गांव बस्ती के मोर दादा भैया होहू तेनो मन। ऐसे जयकारा लगाहो दाई दीदी मन, भाई बहिना मन, अउ अपन अपन घर डहर जाहो। ओइसने कहे तोला रे, ए मेरा। ए, वही सेती कहे, ए माइक प्लस धार कर, या कि हाँ, हाँ। सनत राम, ओए। मैं तोला का कहे हंव? का कहे? भगवान शंकर के नाम से एक नंबर जयकारा ताली लगाना हे। हाँ। अउ जयकारा लगवाना हे, कहे भाई। हाँ, हाँ, हाँ। कहाँ का कहिथस रे? हाँ। ऐसे जयकारा लगावा। हाँ। अइसे जयकारा लगावा। अउ अपन घर डहर जावा। अउ जतका बइठे हो तेन मन अपन अपन घर जाव कइसे, त का करबे रे? हमन ना, हाँ। एक तो दू-तीन दिन के उसनिंदा हन। हाँ। आज ए दे भैया मन संग आगे हवन। हाँ। अउ एक तो हमला चार-पाँच दिन हो गे हे। हाँ, हाँ, हाँ। उसनिंदा। हाँ। त घर म जाके सो जाते। हाँ, चलो सोए बर बलाए हे इहाँ। आय? सनत राम, ओए। तोला इहाँ सोए बर नहीं बलाए भाई। हाँ, हाँ, हाँ। सुनत हस? हाँ। गांव बस्ती अउ सगा पहुना, सगा पहुना, सगा समधी। कार्यक्रम ला। हाँ, हाँ, हाँ। अइसे कहिके बलाए हे भाई। अच्छा। हाँ भाई। हाँ, हाँ, हाँ। ले चल। एखर बात गा। हाँ गा। ए, चौकी बर ददा आन बइठ ना गो। ले ना, आही आगी बात। जय बोलाए बर कहा ठंडा म तहूँ में कांपे ल जाबे, आन बइठ ना। यही बात हे, एखर रेंगई जादा रहिथे, तुरुर तुरुर, तुरुर तुरुर। हाँ, दे में बइठे रह। ए, हमन ना, अब एखर ना बताहूँ ना त रोए ल धर लिही, अभी नहीं बताहूँ, सुबह बताहूँ। बहुत भारी कठिनाई हे गा, ओखर बताहूँ त नहीं गा कका, तेखर ले अभी नहीं बतावँव रे भाई। सुबह बता कहाँ बर ददा मोरे संग जाबे, अउ तोल जाए लगही, हव। ले, चल तो। जयकारा लगाबे, ताली पीटबे, तभे तो मजा हे। हाँ। लेवा, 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 लेवा। ए, मैं कहिथँव, दू ठा हाथ दे हे, का चीज बर दे हे, लेवत बतावा। का चीज बर दे हे? ताली पीटे बर दे हे, तैं मोबाइल देखावत हस। अइसे हाथ म मारा न वो। अउ ना, दू ठा हाथ दे हे ताली पीटे बर। अउ मुंह दे हे जयकारा लगाए बर, नहीं दे नहीं। अउ जेखर हाथ नहीं हे, जेखर मुंह नहीं हे, तेखर दूध भात हे भाई। हाँ, एक तो हमर ना, हमर वो बिंझौरी वाले मोर समधी देखत हे, देखत हे, वाह, बइठे बइठे रनावत, हाँ। चिंता मत कराहूँ। लेवा, चलो, चलो। बोलो शंकर भगवान की जय। बोलो ठाकुर देवता की जय। बोलो महामाया की जय। अब बोलो दोनों जोकार की। सनत राम। ओए। ए मेरा। का होगे भैया? आ ना गा। ए भैया कोई। ओए। ए हमर घर ह। हाँ। लेंटर पउरे परवाए हन। हाँ। आवाज सही त। हाँ, हाँ, हाँ। कइसे हमर लेंटर भसकथे गा? सनत राम। ओए। लेंटर ह नहीं भसके रे। त? तैं का कहे हस? का कहे? बोल दे शंकर भगवान की। ए हे ना, हमर ना, हमर आजा देवता हे भाई, शंकर भगवान ह। अब बोल दे ठाकुर देवता की। वो हमर पीढ़ी के देवता हे। है ना? हाँ। सनत राम। ओए, हाँ, हाँ, हाँ। का कहे हस? बोल दे दोनों जोक्कड़ की। सनत राम। ए, आज मार ले त मार ले। हाँ। अउ काल भर मत मारबे भाई। हाँ, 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 कल। काल मत मारबे। हाँ, कल मोहतरम ना नहीं मारा भाई। कोनो नहीं देखे ना काल मारबे। हाँ। हौ। सनत राम। ओए। तैं दोनों जोक्कड़ की जय बोलाए हस ना। हाँ। तेन ह शोभा नहीं दिस भाई। ए, बड़ ददा, हमन भगवान नोहन का? नोहन ना? ये आय कहिथे देखत हे। नोहय के कन्ना। ओए। हमन कोई भगवान नोहन सनत राम। हाँ, हाँ। वो धरती में चांटी ह रेंगथे ना। सही बात हे मोर भैया। बराबर ना। हाँ। ये जिंदगी ह नहीं हे मोर भाई। हाँ, हाँ, हाँ। अउ तैं दोनों जोक्कड़ की जय बोलाथस रे। हाँ। ये ह शोभा नहीं दे सनत भाई। अरे, सही गा। हाँ भाई। ए भैया। ओए। मैं एक ठी तोल बात पूछथंव यार। हाँ, पूछ ना भाई। मैं जादा लंबा चौड़ा बात नहीं पूछंव। हाँ। तैं पढ़े कतका हस यार? देख भाई, मोर गाँव म ना आठवीं तक हे। हाँ। पिपरिया में छांटा मोर गाँव हे। हाँ, जानत हंव। मोर गाँव म आठवीं तक हे स्कूल म। ए, तोर गाँव ल बताय कर ना यार, त कहाँ लंबा चौड़ा पिपरिया ल बताथे? हव गा, पिपरिया छांटा गा। हाँ, अइसे छांटा कहे कर जी। तीन ठन छांटा हे। हाँ, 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 हाँ। त आठवीं तक हे, मैं आठवीं पढ़े हंव भाई। हाँ, हाँ, आठवीं। अरे ददा, उहू म रूपगत से रेंगथस यार। ए बता, मैं पूछ लिहंव, हाँ। तेन सलाल तैं बता डरबे का? पूछ ना भाई। अरे ददा रे, अतका लंबा चौड़ा। त यार, जतका जल्दी हो सके पूछ। भैया। ओए। ए का का पंछी अंडा देथे तेला बता यार। का का पंछी हे? अंडा देथे। नहीं जाना हे? आहा। कौआ अंडा देथे। वो तो दुनिया जानथे नहीं गा। ए। सलहई घलो अंडा देथे। हाँ, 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 हाँ। पंड़की मन घलो अंडा देथे। हाँ, वो तो देबे कर अंडा। अउ मैना ह घलो अंडा देथे। हाँ, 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 हाँ। अउ करउआ घलो अंडा देथे। हाँ, वाह। है ना? हाँ। आजकल जानथव भाई। ए भैया। ओए। ए पसवारा म ना। हाँ। तैं अतके धुर ले जानथस ना? हाँ। ए पसवारा बस्ती म ना। हाँ। भगवान कसम एक झन अंडा देथे यार। कोन हरे? बताए लगही च ना। नहीं रे, आदमी हे कोन हे? आदमी अंडा देथे यार। अरे पागल, आदमी अंडा देही रे? भगवान कसम आदमी अंडा देथे। तैं अपन आँखी म देखे हंव। मैं तो अतका बड़ संसार म नहीं देखे हंव भाई। वो कोन हे जानथस? कोन हे? ओ पन्ना यादव ए। देसी अंडा देथे यार। उसने नहीं कहिथे रे। ओ, महूं नहीं जानतेंव भाई। हाँ। ओखर घर म देखेंव दू-दू तीन-तीन ठन कुकरा यार बासत रहे। हाँ, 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 हाँ। अभी ते बासे ल धर ले रहे। हाँ। लाए ला मुरकटन देखे ना, मोरे कहात हे। ओ, नहीं मारा तब मोरे तक। त आदमी हे। अच्छे भाई। पैसा देबे देही। हाँ, दे भाई, 20 रुपया धर के जाबे ना। हाँ। त दे देथे। का होगे भाई, तोर माई ला यार थोकन सुधार लेन भाई मेरा। त उसने नहीं कहिथे रे। हाँ, त ओ ही ना 20 रुपया देबे, हाँ। त दू अंडा देथे। हाँ, वो त तैं आदमी अंडा देथे कहिथस। हाँ, त मैं भाई, मैं केहे हंव का? नहीं केहे। पारथे केहे हंव का? नहीं केहे। केहे हंव का गा पारथे कहिके? हाँ। सनत राम। हाँ। सुनत हस भाई? हाँ। मन मरे ममता मरे। अच्छा। अउ मर मर गए शरीर। आशा कृष्ण नाम रे। हाँ, वाह। अउ कहीं गए दास कबीर। सनत राम, ओए। मन मरे ममता मरे, मर मर गए शरीर। हाँ, हाँ, हाँ। आशा कृष्णा न मरे, कहि गए दास कबीर। कबीर मोर भैया। सनत राम, ओए। दोनों भाई कहूँ झगड़ा होय हन। दोनों भाई कहूँ झगड़ा होय हन। हेलो, हेलो, हेलो। ए, का हो गए? सनत राम। ओए। दोनों बाई नहीं रे, दोनों भाई। उसने केहे हे? दोनों भाई झगड़ा हो गेन। होगा, ए। मारपीट हो गेन। कहिस उसने? अउ कहूँ रिपोर्ट झिपोर्ट हो गे, काखर पैसा जाही? दोनों भाई के नहीं जाही? त नहीं जाही दोनों भाई के। त ओखरे सेती केहे हंव। हाँ, हाँ, हाँ। मन मरे ममता मरे, मर मर गए शरीर। हाँ, होगा। ए मन ला हाँ। कहूँ रोक लेबे ना, हाँ, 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 त कतका बड़े बात ह बन जाथे। हाँ, वाह, हाँ, सही बात हे मोर भैया। है ना? हाँ, हाँ। अउ कहूँ गुसिया के झगड़ा हो गेन, त दोनों भाई बिगड़ गेन। वो खेते बीत जाहे हमर दोनों झन के। हाँ भाई। थोड़ थोड़ हवा एका की करना, हाँ। तेनो मन बीत जाहे। सही बात आय नहीं? हाँ, हाँ, हाँ। एक तो हमर चाचा ना कभू काल सरपंच बन गे हे, अउ कुर्सी कोनो नहीं देवय गा, का? ससुराल के नहीं देवय गा। हाँ, अउ तुंहर गाँव जाथे? मैं ना, मोर गाँव जाथे ना, त मोर चाचा आगे कि कुर्सी में बैठारथंव। हाँ। सनत भाई। ओए। तीरथ गए तो एक फल। सनत राम। ओए। तीरथ गए तो एक फल, अउ संत मिले चार, अउ सतगुरु मिले अनेक फल। अउ कहे गए कबीर। सनत राम, ओए। तीरथ गए तो एक फल। हाँ। काबर हे भाई? भैया। ओए। तैं जरूर तीरथ गे हस मोर भैया। हाँ भाई। तोर मन ह ना। हाँ। तैं जरूर आरती पूजा करत होबे भैया, तोर मन ह साफ नहीं हे। काबर गा? काबर जानथस? काबर? आरती ल त जरूर करे बर करत हस मोर भैया। सही बात हे सनत राम। अउ तोर मन ह ना, हाँ। ए नरियर ल जरूर चघाए बर रखे हस। हाँ। तोर मन ह दूसर डहर दौड़े हे मोर भैया। काबर भाई? काबर जानथस? हमार ओती गन्ना राज हे, तुंहर ओती बर छांटा दरगांव डहर हे गा। हाँ। हवय नहीं गन्ना राज? हाँ भाई। तैं जरूर अइसे आरती ल घुमावत हस। तीरथ जाके। तीरथ जाके। हाँ। अउ तोर मन ह का कहत जानथस? गाँव डहर आए। मोर बेटा बहू मन का करत हवय कहिके। हाँ। जरूर तैं आरती ल करत हस। हाँ। अउ मोर बेटा बहू मन गन्ना रेरत धुन नहीं कि कहत हे। समधी झूठ नहीं मारत हवय। त ये ना मोर भैया का, ये ना घूमते हे, बाकी ना मोर भैया के मन ह साफ नहीं हे। सनत राम। ओए। सही बात हे भाई। सही आय नी? सही बात रे। तेखर सेती ओखरे सेती कहे हंव, तीरथ गए तो एक फल। हाँ, हाँ, हाँ। अउ संत मिले फल चार। सही बात हे मोर भैया। ए जइसने साधु संत मन के दर्शन होथे ना, हाँ। त चार ठक फल हे भाई। हाँ, वाह। अउ जेन ला कहूँ स्वयं परमात्मा मिल गए सनत राम। हाँ, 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 हाँ। फेर ओखर फल के ना, हाँ, गा। अनगिनती सनत भाई। हाँ, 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 हाँ। सनत राम। ओए। दोनों भाई आए हन। हाँ। है ना? हाँ। त सनत राम, ओए। ए संत समाज हे ना, हाँ। तोर मुंह ला जोहत हे भाई। माँ कसम। हाँ भाई। सही, काबर जोहत हे तुम मोर मुंह ला लेवत, बतावा तुमन। ए, हाँ, सुन ना। ओए। ए मेरा। हाँ। तोर मुंह ल काबर जोहत जानथस? हाँ। भिकुड़िया लाए हे। वो टूरा हा। सनत यादव हा। वो टूरा हा। बहुत दिन हो गे, नहीं देखे हन। बात हे, हाँ? नहीं देखे हन, बहुत दिन हो गे। हाँ। ओखर मुंह ला देखबो कहिके। ठीक हे। हाँ, हाँ। गऊ, देखावा। हाँ। भैया गोय। ओए। ए जतका उठी तभे ना जमही, काबर बतावा? हाँ। पहिली बंदाव भैया। हाँ, हाँ। ए गोड़ के लमैया ला। वाह, वाह, सनत राम। भैया गोय। ओए। अउ दूसर बंदाव मोर भैया। वाह, वाह। अउ ए मोर चुपे चाप के बैठैया ला गो। एही ला बाबा ला। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ तीसर बंदाव मोर भैया। ए ह कोन हे सनत राम? अउ ए ह ना, हाँ। चारों कोती के घुमैया ला। सनत राम, ओए। मैं तोला ए चुपे चाप बैठे हे। हाँ। अउ गोड़ ला लमा के बैठे हे भाई। हाँ। अउ एती ओती घूमत तेन मन ला नइ केहे हंव रे। तब? तेला नइ जानत गोय भैया। नइ जानंव भाई। पहिली बंदाव मैं भैया। हाँ, हाँ। ए चुपे चाप के, ए गोड़ के लमैया ला। हाँ। ए कोन ए जानथस? कोन ए? ए विष्णु भगवान हे मोर भैया। कोन में बैठे रहिथे? ए ह शिव सागर में बैठे हे गा। हाँ, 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 हाँ। लक्ष्मी मैया पैर ला दबात हे मोर भैया। हाँ भाई। कतका आनंद से नहीं? हाँ। सही बात आय, कोनो भाई ले बात। सही बात हे भाई। है ना? हाँ। अउ दूसर बंदाव मैं भैया, अउ ए चुपे चाप के बैठैया ला। ए ह कोन ए? ए ह शंकर भगवान हे मोर भैया। ए ह कोन में बैठे रहिथे? ए ह ना कैलाश पर्वत म ना बैठे रहिथे 6 महीना ले। 6 महीना ले ना बैठे हे मोर भैया। मैं का कहत रहेंव? हाँ, हाँ। पसवारे में बैठे हे कहत रहेंव। नहीं, पसवारे में कहाँ? ए काल जुहर डुंगरिया चल दिही। अच्छा। हाँ, वो ओला नो आय, शिव सागर के बैठैया। हाँ, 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 भाई। अउ ए तीसर बंदाव मोर भैया। ए ह कोन ए? ए चारों कोती घुमैया कोन ए जानथस? कोन ए? ए विष्णु भगवान हे गा। हैं? विष्णु भगवान हे। विष्णु भगवान, हाँ। हे सनत राम। हाँ। नारद भगवान हे रे। हाँ, हाँ गा, नारद भगवान। कभू पसवारा पहुँच जाही। सुन ना, ए ह ना। त काल जुहर ना, हाँ। बड़े बिहनिया कोले गांव पहुँच जाही। नारद ह। नारद ह। हाँ, हाँ, काबर रे? मैं खेत गे रहेंव, हाँ। राहेर काटे ला। हाँ, हाँ। अउ ओह ना हमार घर ना आ गए। हाँ, ओखर अम्मा में, परसोत्तम के अम्मा में यार। हाँ, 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 हाँ। हाँ भाई। ए ह कहाँ गे हे, कहाथे? हाँ। मैं मंच में बैठे रहूंगा। हाँ। ए ह कहाँ गे हे? कोन हरे? मोला कहाथे। हाँ, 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 वो नारद भगवान ह। हाँ भाई, हाँ। कइसे बताथस भगवान, अइसे कहे मोला? हाँ। मैं तो राहेर काट के आए हंव, अइसे कहे। तैं नइ गे यार। अच्छा। अब वो मोला ना लड़वा यार। हाँ, हाँ, वही नारद हे। हाँ, हाँ। त वो हमन दूनों झन बने झगरा हो गे यार। त होबे के भाई। तोर बहू संग गा। हाँ, हाँ, हाँ। बने कथा पर झगरा हो गे। अच्छा। राहेर काटे ल गे रहेंव, अइसे कहेंव ना। हाँ। नइ गे त हाँ। हाँ। दिन भर मंच म बइठे हस। मोला दबा ले बा। अच्छा। हाँ, त मैं का करंव, नइ तो गे। हाँ भाई। अब चुप कर रहा। ये ठीक हे, सनत राम। कोनो नइ देखिन ना। हाँ। त चुपे कन पाल पाल ले मैं पाल पाल। सनत राम। माँ कसम ला पारत हंव। 17-18 साल हो गे परसोत्तम के अम्मा ला आए। आज ले मान एक राहपट मोला नइ छुए। अरे हमर भैया कहूँ कहिबे ना, गदागद, गदागद, जेने मेला पाथे, तेने मेला। ए, सनत राम। ओए। तोला परसोत्तम के अम्मा ह मारही। हाँ। त तोर यादव समाज के मन नइ छोड़ही रे। हाँ, त देखही त। अच्छा। कहाँ कोनो देखही यार? नहीं देखे रे। अरे, चुप कर दे। तब मोला कहाँ देखही का? हाँ भाई, नहीं देखे, सही बात है। हाँ, हाँ। चलत राम। ओए। ले सुना कर भाई। हाँ। हाँ भाई। हेलो। हमर मन के ना, ए ना, थोड़ा हंसी मजाक होइस हे, ओखर बाद ये दे हमर मन के कथा पुराण चालू हे। अउ कोनो मत जाव ना, अउ गेव ना त हम मन चल देबो, हम बता देथन, सोझ टूटे तक हम बतावत हन। काबर जनसंख्या कम हो ना, ज्यादा जनसंख्या रहिथे त बढ़िया लगथे नहीं। सबसे पहिली का पूजा करथा लेवा, पहिली बतावा तुमन ह। का पूजा करथा लेवा ना? आवा तो, महूं तुंहरे बेटा, वो मत लजावा, मोरो ममा गाँव ए, समझ गे? हाँ, ये खड़े तेन सरपंच मोर कका ए, मैं भले बोल देथंव अलग बेटा ले। हाँ, का पूजा करथा लेवत बतावा। सनत राम, ओए। उमन नहीं जाने भाई। अच्छा, भैया। मैं तोला बतात हंव, सबले पहिली ये संसार म ना, हाँ, हाँ। भगवान गणेश के पूजा होथे रे। सही तैं जानथस गा। त गा भादो के महीना में गणेश चौथ के दिन। हाँ। हाँ भाई। गौरी के गणराज लक्ष्मी राम। सही बात है सनत राम। दाई दीदी हो, भुलाई जाहव ना, त गणेश पक्ष आही ना, तेन दिन उही दिन के सुरता हे। काबर जानथस? हाँ भाई। मैं आए हंव जरूर पसवारा म, एक ज्ञान बताय ला आए हंव। हाँ भाई। मोरो ज्ञान ल धर लेव दाई दीदी हो, तुंहरे मन के लइका हो। गौरी के गणराज लक्ष्मी राम, अरे अंजनी के हनुमान। सही बात है सनत राम। भैया, ओए, भरे सभा मा लाज बचा के गजानन महाराज। भरे सभा मा लाज बचा के लंबोदर भगवान। भैया गोय। ओए। एक दंत दयावंत चार भुजाधारी। भैया, ओए। एक दंत दयावंत हे मोर भैया। हाँ भाई। अउ चार भुजाधारी गोय। सही बात हे गा। अउ का कहत मोर भैया? का कहिथे? लड्डू पेड़ा के भोग लगे हे, मुसवा के सवारी। मुसवा के सवारी। भैया गोय। ओए। लड्डू पेड़ा के भोग लगे मोर भैया। हाँ भाई। अउ मूस के लगे सवारी गो। सही बात हे। हाँ, का कहत हे भैया? का कहिथे? गौरी के गणराज लक्ष्मी राम। भैया गोय। ओए। गौरी के गणराज लक्ष्मी राम। अउ अंजनी के हनुमान। भरे सभा म, नाच ल रचथे लंबोदर भगवान। भरे सभा म, नाच ल रचथे लंबोदर भगवान। सनत राम। ओए। कोन आगे जानथस रे? कोन आगे कोई? लखन यादव। अरे दादा रे। अउ राम खिलावन धुर्वे। हाँ, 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 हाँ। दूनों मितान हे रे। हाँ। अउ नानक के काय हे? ओखर नाना हे। हे ना, दूनों झन। हाँ, हाँ, हाँ। अउ कतका दे हे रे? कतका दे हे? 20 रुपया। ए दे रे, जौहर भाई के पौवा बर नहीं होय चिया। त दूनों झन मारते ना था। नहीं चले भाई, हाँ, साहेब त वाले। हमर ना, हाँ। हमर कका दे हे यार, माँ कसम। त पिए हस का रे? हाँ, हमर ना, हाँ, सुन ना। हाँ। अरे, अभी नहीं कहा लेता है, बोल ले, बोल, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, मैं तोला जान देने यार। सनत राम। ओए। दूनों मितान का कहिथे रे? हाँ, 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 हाँ। जइसे भगवान राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न के जनम होय रिहिस ना। लान पान ला मारी, हाँ। अयोध्या में। हाँ, वो बात हे। अरे नान नान पैदा होय रिहिस तेन दिन के बात रे। हाँ, हाँ, हाँ। कुशल मंगल मनाय रिहिस राजा दशरथ मन। अच्छा। ओही तरह आज हमर पसवारा म ना। हाँ, हाँ। का कहिथंव भाई? हाँ। गुरुजी, संग म ले लेबे। गांव अयोध्या कस लागत हे। गांव अयोध्या कस लागत हे। गली खोर घर महकत हे। आवा दीदी, आवा भैया, आवा दीदी, आवा भैया, राम से लगन लगा ला। गांव अयोध्या कस लागत हे। हेलो भैया, ओए, ये कोन हे जानथस? कोन हे सनत राम? मोर कका हे जरूर गा। हाँ। भगवान कसम, एक दिन मैं पूछे ओला। हाँ, हाँ। कका अइसे कहेंव ना, हैं? कका उका मत कहिबे, आथे। त का कहिबे? हाँ, हमर दूनों झन के बात हे ना। हाँ। मैं तोर बेटा हंव गा, अइसे कहेंव ना, नो हच ना। अच्छा। सही त आय गा, अइसे कहे। हाँ, हाँ, हाँ। ए ना। हाँ। अब मैं लइका हंव, सियान हे भाई, काबर जानथस, ओ पद म घलो जादा मोर ले जादा हो। हाँ भाई। है ना? हो हाँ भाई। ए नाम विश्राम मोर कका हे गा। हाँ भाई। डोंगरिया पंचायत के ना, हाँ। सरपंच हे। हाँ। अउ ओह ना हमला 100 रुपया दिस हे। हाँ भाई। दूनों भाई ला। हाँ, हाँ। काबर दिस जानथस? काबर रे? कुछ खा ले रे मीठा उठा के, काबर खाए? हाँ। तेखर ले मिठाई खा ले, हाँ, वइसे भी। हाँ, जात जात ना। हाँ। सेत गमगम बिहनिया। हाँ, हाँ। आधा किलो ले लेबे। हाँ। अउ खा लेबे। हाँ, दूनों भाई खाबो यार। सुकली वाले। हाँ। लखन भैया। हाँ। अउ हंस नानक के ना हे, हाँ, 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 है ना? हाँ, हाँ। ओखर बबा ए, हाँ। 50 रुपया दे हे भाई। हाँ। बोल दे कृष्ण भगवान की जय। भैया गोय। ओए। अब ये कोन आगे जानथस? कोन हे? एक किसुन यादव। हाँ। बिझौरी वाले। हाँ। हमर पकला भैया के ना। हाँ, हाँ। ओखर कका हे। ओ पकला जोक्कड़ के? हाँ, ओखर कका हे। हाँ भाई। अउ ये कोन आगे जानथस? कोन हे? पन्ना यादव। हाँ। पन्ना यादव ए, दूनों झन हवय। हाँ, हाँ। हव, का कहत रहिस जानथस तुमन हा? का कहिथे? तोला एक ठी देखा देतेंव यार, अइसे कहा। का जत ले यार? हाँ, तोला बने लगही रे यार। काय बने लगही रे? त फेर बला डर ना टूरी मन ला। बला ले न बहू। ए ओ, ए ओ, आवत हो। ए। काय? बहू हू मत कहे कर यार। काबर? मोला लाज लगथे यार। वो, ए टूरी हो, आवा वो। पहिली ना, हमर कका के ना, दोहा ल पार ले ली यार। है ना? चल सुना त। हौ। हमर कका का कहत रहिस जानथस? का कहत रहिस हे? शिव गंगा म होथे रे बेटा, 14 तारीख के मेला रे। हाँ। हो गा भाई। हाँ? हाँ। हो गा, हो गा, है? हाँ, हाँ, हाँ। बाकी ना। हाँ। ए! हाँ, हाँ। ए वो, ए टूरी हो। आवा ना वो। ले आवा जल्दी, आवा, आवा। आवा, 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 आवा। आवा। ए वो, तैं ह घर म का करत रहे, तेला पहिली बता। मैं ह गा? हाँ, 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 हाँ। तैं मैं तो गोबर हेरत रहे हूँ। हेलो। तोर मर गे मैं तोर गोबर हेरे म। अतेक ठा गाय रखे हे, 10 ठा गाय ला गोबर ला नहीं से काला सही था। भिनसरहा के पहाट ला ढील डरे, हाँ। अउ काकर घर गोबर हेरत रहे वो? ओही गोटिया पारा। तोर गोटिया पारा। ले ना हो ले, आ ले आऊ। नहीं मारा वो। फल, मार ना हो ले। नहीं मारा वो, मार कइसे लगथे वो? काबर त हो? का कहत हे जानथस? का कहिथस मोर राउत? मोला तोर बर लगे बानी हो। जा रे लबरा। वो सरपंच ला देखत रहिबे आय। ओ दी सरपंच तो आँखी मार। मोला तोर बर लगे बानी। काय रे मोर करिया? मोर समधी आए वो, ढाक ले मुंह ल माँ कसम। ओ तो नहीं दिखत मोर आँखी तक। वो दिखत हे वो आगूच म, वो ढाक ले ना। हाथ मारत हे का? हाँ। तोरी उमर हवय जवानी, रानी हो, ये मोला तोर बर हो, रानी हो। ए, सुनो तो। सुन ना। सुन ना भाई। ए डोंगरिया वाले हमर सरपंच ना, हाँ। हमला जागे के हे ना गो। हाँ। माँ कसम न गा। हाँ, हाँ, हाँ। हमला पारे ल कहे वो। ले तैं पार दे। हाँ, हाँ, हाँ। तोर भाई ह सही। अउ मैं ह फोड़हाँ। अउ चराही। अउ लइका मन चराही। गऊ। ए, बेटी आवा। ए, वीडियो कैमरा वाले चराही। हाँ, हाँ, हाँ। हमर आधा ल उही सेथे वो। अइसे। ए वो। काय? अरे भैया गो। ओए। अरे, अरे, ये सुमरे गो रे, अरे, अखरा के गुरु बैताल हो। अरे, 64 जोगनी पुरखा करा मैया। अरे, अरे, भाई रे। का हो गे वो? अरे, खदबद खदबद मउहा चुरे पराइल दे ढकना हो। ओहो हो हो। अरे, खदबद खदबद मउहा चुरे पराइल दे ढकना हो। हाँ, हाँ। अब तुमन तो आए टूरा राउत नाचे तो डौकी देवे सपना हो। अरे, नवा सड़क में परेल गिट्टी वो। हाँ, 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 हाँ। अब मोर नाम छिपा के तोर बर भेजे चिट्ठी। ओहो। बाबा ल पारन दे। मिला पियाई रे। देखइया ल का मिले त घर कोती जाई रे। ए वो। काय गा? भैया गो। ओए। कच्चा बिही झन खाबे भैया, पेट करेरी देही गो। कच्चा बिही झन खाबे टूरी, पेट करेरी देही वो। अइसे का? अब मोर टूरा ल झन बनाबे, घर मा गारी देही वो। ए, सनत राम, हाँ। का कहिथंव रे? हाँ। अउ रंग रसिया फूल बतिया। अइसे का? अउ रंग रसिया फूल बतिया, मैं आहूँ ऐसे रतिया। नहीं तो। सुन लो। काय रे? राखे रहिबे कंदिल ला बार के। देखत रहिबे खइता ला। रहिबे कंदिल ला बार के। देखत रहिबे खइता ला। रसिया फूल बतिया, मैं आहूँ आधे रतिया। ए, देखत रहिहूँ कंदिल ला बार के। राखे रहिहूँ ए, वो, हेलो। सुन ना, ए, ओ पकला कका का कहत रहिस जानथस? मोर समधी ए वो। ये दिया भाई। हाँ। मनाराम, मनाराम साहू गो। हाँ, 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 हाँ। के ओर से हमें हाँ। 10 का तब स्मृति करती हूँ। हाँ। आओ, सुन ना वो। काय? ओ पकला कका का कहत रहिस जानथस? अरे समधिन के का बड़का काम पड़े हे, मोला बलावत हे जी। चल जा रे लबरा झूठा। भगवान कसम झूठ नहीं मारँव वो। अइसे का? हाँ। अरे समधी के का बड़का काम पड़े हे, मोला बलावत हे। चल जा रे तैं, करिया समधिन नहीं बिहान दाई। अरे हाँस के मीठ गोठियावत हे अमली, आमा मंगावत हे। हाँस के मीठ गोठियावत हे अमली, आमा मंगावत हे। हेलो। हेलो। तोर बात हेलो। का काम थी? दीदी। हाँ। का कहा मैं मनाराम ला? का हे बे? अउ छोड़ी देना मोला तैं हा रसिया रे। गऊ। छोड़ देना रे मोर बइहा। हाँ, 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 हाँ। ओ। छोड़ तोला फूलबतिया ओ।